न्यंमि पासापिं, सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसियां म्हंफु जुइ धइगु मनंतुना। थौं थ्व शान्तराज शाक्यया 40क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने न्हापा थें थ्यंकः वये धुन। थौं नेपाल सम्बत 1142 पोहेला थ्व त्रयोदशी, अथे धइगु 2078 साल माघया 1 गते घ्यःचाकु संल्हू खः। थौंया नेवाः म्हिगः न्हापास्वयाः भचा पाक्क न्ह्यब्वये त्यना। थौंया ज्याझ्वः थ्यंमथ्यं छगूया जुइ। ज्याझ्वलय् नियमित ज्याझ्वःया न्ह्यःने घ्यःचाकु संल्हू, तःभुखाय्, छ्यालापुन्हि आदिया संक्षिप्त बयान दुथ्याकूगुलिं थौंया ज्याझ्वः भचा ताहाकः जुइ फुगु खँ छिकपिन्त जानकारी बियाच्वना। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्यःचाकु संल्हू। पोहेला ला घ्यःचाकु संल्हू, सिला सिला छाय् वइ। पोहेला ला घ्यःचाकु संल्हू। थौं घ्यःचाकु संल्हू। 12गू राशि मध्ये थौंया दिनय् सूर्यद्यः मकर राशिइ दुहां वनीगुलिं थ्व दिंयात मकर संक्रान्ति धायेगु याः। थौंया दिनय् थारुतय् माघी धकाः तःजिक नखः हनी। थथे हे श्रीलंकाय् थौंया दिनय् अन्य चलन कथं न्हूदँ हनीगु याइ। घ्यःचाकु संल्हू खुन्हु खुसिया द्वःबानय् म्वःल्हुयाः जाकि, माय्, पलः, चिकं, घ्यः, चाकु, तरुल, हामःग्वारा, मकः, सिँ आदि दान यायेगु याइ। पुजा आजा धुंकाः थःपिं भ्वछि मुनाः घ्यः, चाकु, तरुल, हामः, पलः आदि तयाः कौलय् थौंया ज्यःनाः धइगु घ्यःचाकु तयाः माय् ब्वःजा खः। न्यंमिपिं, नेपाःया इतिहासय् घ्यःचाकु संल्हू सर खुन्हु अथे धइगु 1990 साल माघया 2 गते सोमबार खुन्हु न्हिनय्‌सिया 2 बजे जुयाः 24 मिनेट वंकाः तःभुखाय् ब्वःगु दिं खः। थ्व भुखाचय् लानाः उबलय् नेपाः न्यंकं यानाः 8519 व नेपाः गालय् जक मिसात 1952 व मिजंत 2344 यानाः मुक्कं 4296 मनूत सीगु खँ मेजः ब्रह्मशमशेर जंगबहादुर राणां च्वयातःगु नेपालको महाभूकम्प 1990 साल नांगु सफुतिइ च्वयातःगु दु। 1990 सालया तःभुखाय् लुमन्तिकथं न्हू शतक येँय् च्वंगु भूगोल पार्कया स्मारकया अंगलय् भुखाय्‌यागु विवरण च्वयातःगु दु। थथे हे यलय् मंगः हितिया पूर्व उत्तर कुनय् च्वंगु छगः चिचागःगु ल्वहंया थामय् नं भुखाय् बारे च्वयाः भुखाय् स्मारक तयातःगु दु। थ्व दिनया लुमन्तिकथं छुं इलंनिसें सरकारं थ्व दिंयात राष्ट्रिय भुखाय् लुमन्ति दिवस कथं हना वयाच्वंगु दु। न्यंमि पासापिं, कन्हय्‌या न्हि 1990 सालय् ब्वःगु भुखाय् न्हि जुयाः च्वय् च्वइम्ह ब्रह्मशमशेरया सफुतिइ उबलय् भुखाय् ब्वःबलय् छु गथे जुल धइगु छता बयान यानातःगु दु। उगु बयानयात नेवाः भाषां भाय् हिलाः प्यदँ न्ह्यः दय्‌कातःगु भिडियोया छकूचा स्क्रिप्ट न्यने, न्यनादिसँ, गुगु थथे दु। ज्योतिषतय्‌गु भनाइ अनुसार 1990 साल माघ 2 गते सोमबार 4 बजे न्हय्‌म्ह ग्रह छथाय् लाइगुलिं छुं बांमलाःगु घटना जुइफु धइगु भय जुयाच्वंगु खः। तर थपाय्‌सकंगु भुखाय् ब्वइ धकाः सुनानं मतिइ तःगु खइ ला? उगु इलय् जि थन हे दु, यक्व मनूतय्‌गु दुःख स्वयेमाल। ठ्याक्क गुलि बजे भुखाय् ब्वल धइगु खँ सकसियां छप्वाः म्हुतु मजू, तर हिन्दुस्तानी टाइम अनुसार नेपालय् 2 बजे जुयाः 24 मिनेट व 22 सेकेन्डय् भुखाय् ब्वःगु खने दु। गुलि मिनेट तक भुखाय् ब्वल धइगु अनुमान याये थाकु। पूर्वपाखे 10-12 मिनेट तक नं मदिक्क ब्वयाच्वन धइगु न्यने दु। तर नेपाः गालय् 2 निसें 3 मिनेट तक मदिक्क भुखाय् ब्वल जुइ धइगु अनुमान दु। उगु भुखाय् धुंकाः चिचिधंगु भुखाय् ब्वया हे च्वन। थ्व अनुसारं माघ 2 गते निसें माघ 7 गते तक 28 कः पराकम्प वःगु हिन्दुस्तानय् खबर दु। थ्व पराकम्प मध्ये छगू निगू तसकं ब्वल। भुखाय्‌या बयान। माघ 2 गते न्ह्यः पौष 28 गते भचा भचा वा वल। वा वःगुलिं सुथय् खसु नं न्हापा स्वयाः भचा अप्वः वल। भुखाय् ब्वये छन्हु न्ह्यः घ्यःचाकु संल्हू जुयाः न्यंकनं संल्हू मानय् यानाच्वंपिं जक दु। माघ 2 गते खुन्हु नखःतय्‌या चःपः द्यनाच्वन। उखुन्हु सोमबारयागु अमै लाःगुलिं अप्वः मिस्त म्वःमि ल्हुयाः धर्मकर्म यानाः अपसं च्वनाच्वन। नखः मानय् याये धुंकूपिं बुँइ वनाः ज्या यानाच्वन। सुथय् खसु वयाच्वन। अय्‌सां न्हिनय् मेबलय् स्वयाः निभाः छाः। निभाः छाःसां मनूत, चुकः, ननी, बाः ब्वइलि व लँय् लँय् निभाः पानाच्वंपिं यक्व दु। त्वाःत्वालय् गांगामय् च्वंगु भट्टी नेवाःत, सेंत वनेत वनाच्वंपिं उलि हे दु। पोहेलाइगाया झाः जुयाः गामय् च्वंपिं थःपिनिगु बुँइ पिनातःगु तरकारी बजारय् मिगु यानाच्वंपिं नं उलि हे दु। सरकारी अफिसय् कर्मचारीत ज्या यानाच्वन, सिपाइँत कवाज म्हिताच्वन। ठ्याक्क 2 बजे जुयाः 24 मिनेट 22 सेकेन्ड जूबलय् बँय् दुने गुनुनुनु सः वल। थ्वया नापं भुखाय् ब्वयेगु सुरु जुल। बँय् दुने गबलें सः वःगु न्यने मनंनिपिं मनूतय्‌सं न्हापां भुखाय् ब्वःगु धकाः सीके मफुत। लःया छाल थें बँ न्ह्याःगु खनेदत। दक्वसिबय् न्हापां पूर्वं पश्चिम चुइकल। थ्व धुंकाः बँ चाःहिकाः म्वय् द्यात। जब बँ म्वय् द्याःगु चाल, थुबलय् अप्वः यानाः छेँ व पःखाः दुना वल। थपाय्‌सकं भुखाय् ब्वल कि तारय् खायातःगु करेन्टयागु चिम तकं हुत्तय् जुयाः पिहां वन। ग्वःफय् वइबलय् थें सिमात यान्तां प्यान्तां सन। चिचिमाःगु सिमाया च्वकां बँय् हे थीथें च्वंक च्वन। पुखुलिइ च्वंगु लः व थलय् च्वंगु लः छ्याम्पां छ्याम्पां मिनाः उखें थुखें छ्वमुयाः वन। पुखुलिइ च्वंगु लः नं च्वय् क्वय् च्वय् क्वय् थ्यंक थाहां छ्वयां वल। छेँयागु अंगः व किलाय् खापा थें चालाः वन, हानं तिनाः वन। बँ च्वय् क्वय् जुल, धमाधम छेँ दुनावल। ततःजाःगु देगःया गजूत कुतुं वल। त्वपुतःगु सः थें ततःसलं सः वल। धू ब्वयाः खिउँसे च्वन। तिंख्यः थें ज्याःगु चकंगु थाय् नं खिउँसे च्वन। च्याकु झिकु न्ह्यःने च्वंगु नं खने मन्त। दक्व मनूत चकंगु थासय् बिस्युं वन। गुलिं मनूत दनाच्वने मफयाः गनं बकयाः दनाच्वन। गुलिं प्यपां चुयाः माय् माय् यानाः वन। गुलिं छ्यलिइ बिस्युं वन। गुलिं चुकय् ब्वाँय् वन। गुलिं बँय् क्यबय् ब्वाँय् वन। गुलिं मांपिं छेँनं पिहां वये धुंकाः नं मस्त छेँय् दुने लानाच्वन धकाः कां वंपिं ल्हानाः मन्त। धुलं यानाः मिखां छुं मखंसां मनूत बिस्युं जुयाच्वन। मनूत ग्यानाः द्यः यानाः कयाच्वन। प्यखेरं कालकुल सः जक जुल। मिसात बिस्युं वंसे म्हालपति नं बँय् क्वतलाच्वन। बिस्युं वंपिं नं ल्हानाः सित। शहरय् चिचिपुगु लँ व गल्लिइ जुइ हे ग्यानापुसे च्वन, छेँ दुना वइ थें। द्वलंद्वः मनूत छेँय् ल्हानाः अकालं सित। द्वलंद्वः घाःपाः जुल। तिनिख्यलय् कवाः म्हिताच्वंपिं सिपाइँत दनाच्वने मफयाः बँय् घोंसियाः वन। थुबलय् हे धरहरा व घण्टाघर कःतिइ फायातःगु थें जुइक निकू सुकू जुयाः दुना वल। थ्व सफुतिइ भुखाचं यानाः गुलि मनू सित धइगु नं च्वयातःगु दु। च्वयातःकथं 3850म्ह मिसात व 4669म्ह मिजंत सीगु च्वयातःगु दु। क्वचाल। न्यनादिल 1990 सालया भुखाय् बारे छकू विवरण। थ्व विवरण जिं नेपाल सम्बत 1138 सालय् अष्टयागु 4 दँ न्ह्यः सायद न्हापां रेकर्ड यानाः फेसबुकय् पोस्ट यानागु भिडियो जुइ फु। न्यंमि पासापिं, कान्छा भाइ क्वःजुजुं 1990 सालया भुखाय् छपु म्ये बारे थथे जिज्ञासा च्वयादिल। मिस्त मध्ये दकलय् न्हापां 1990 सालया भूकम्प वये धुंकाः रुम्जाटारय् च्वंम्ह मेलवा देवीं नेवाः म्ये हालादीगु धाइ। थ्व खँय् गुलि तक सत्यता दु, जिं ला मस्यू। गुरुजुं स्यूसा भचा भचा खँ तयादी धइगु इनाप यानाच्वना। अले वय्कःपिन्सं हालादीगु म्ये दुसा हाय्कादी धइगु भलसा कयाच्वना। कान्छा भाइ क्वःजु, छिगु कमेन्ट 90 सालया भुखाय् नाप स्वाःगुलिं थौं छिगु कमेन्टयात प्राथमिकता बियाः दुथ्याकाच्वना। छिसं धयादीगु खँ खःगु हे खँ खः। मेलवा देवीं 1990 सालया भुखाय् बारे नेवाः भाषां म्ये हालाः रेकर्ड यानातःगु दु। उगु रेकर्ड उबलय् ग्रामोफोन हाय्कीपिन्थाय् आः नं दइतिनि जुइ। थ्व म्येया बारे नेपालभाषाया वरिष्ठ च्वमि फणीन्द्र रत्न बज्राचार्यके न्यनेकने यानाबलय् वय्कः मचाबलय् ग्रामोफोनय् रेकर्ड हाय्काः थ्व म्ये न्यनीगु धकाः कनादिल। थौं छिसं धयादीगु उगु म्ये ज्वना वइगु दु। वय्कःया नेवाः म्ये हाय्के न्ह्यः वय्कःया बारे छत्वाःचा धाये। मेलवा देवीया मांबौनं छुनातःगु नां मेगु हे जुइ। वयात मेलवा देवी धकाः लिपा तिनि धाःगु धइगु न्यने दु। वय्कः पूर्वी नेपालया गुरुङ परिवारय् विक्रम सम्वत 1954 सालय् बूगु खः। 7 दँ दुबलय् वइ मामं वयात येँ ब्वना हयाः उबलय्या प्रधानमन्त्री चन्द्र शमशेरया लाय्कुलिइ तयाहःगु खः। वयात मेलवा देवी धकाः अन लाय्कुलिइ तिनि धाःगु खः। वं अन 10 दँया उमेर तक संगीतया तालिम काल। वइगु सः व हालेगु म्ये बांलानाः प्रधानमन्त्री व महारानीया वय्यः। सिंहदरबारय् दुने च्वंपिं मेमेपिं गायकपिं स्वयाः वइगु म्ये बांलाः। वइगु म्ये न्यनाः मेपिनि नुगः मू धाइ। उकिं वइगु सः स्यंकेत वइत ग्वालय् सः स्यनीगु वासः तयाः नकूगुलिं लिपा वइ सः स्यन। चन्द्र शमशेरं बेलायतं डाक्टर झिके यानाः वासः याकूसां वइगु सः न्हापा थें मजुल। लाय्कुलिइ दिट्ठ ज्या याइम्ह कृष्ण मानन्धरया काय् कृष्ण भक्त मानन्धर नाप वइ ब्याहा जुल। वइपाखें काय् निम्ह व म्ह्याय् निम्ह दु। वइत चन्द्र शमशेरं बागेश्वरी छेँ दनाः बुँ ब्यूगु दु। काय्‌पिं निम्हं सित। लिपा वय्‌कः भाःत नाप स्वापू स्यंगुलिं कलकत्ताय् वन। अन हे निम्ह म्ह्याय्‌पिनि ब्याहा यानाबिल। कलकत्ताय् नं व संगीतय् लगे जुल। अन सुमनन्द नामं नांजाः। वं थीथी तकमा, पदक, सिरपाः, दसिपु यक्वं कयातःगु दु। कलकत्ताय् स्टोभ च्याकाः जा थियाच्वंबलय् स्टोभ मुया वयाः वइगु निधन जुल। थुबलय् वइगु इच्छा मुताबिकं वइगु म्येया रेकर्ड, क्यासेट, हार्मोनियम, तकमा, पदक, सिरपाः सकतां वइगु सी नाप उनाछ्व धयातःगुलिं अथे हे उनाछ्वत। खय् भाय्, नेवाः भाय्, हिन्दी, उर्दू नाप बंगाली भाषां नं म्ये हालातःम्ह मेलवा देवीत नेपाःयाम्ह न्हापांम्ह म्ये रेकर्ड याःम्ह मिसाया दर्जा प्राप्त जुयाच्वंगु दु। वइगु योगदानयात कदर यानाः पञ्चायत सरकारं हुलाक टिकट छकू नं पिकयातःगु दु। थ्व जुल नेपाःया न्हापांम्ह मिसा गायिका मेलवा देवी गुरुङया पतिहाकःगु म्हसीका। आः वय्‌कलं हालातःगु 1990 सालया भुखाय् म्ये न्यनादिसँ। भूकम्प त्रास बीमति नाथ, थथे नं जिमित ख्वये कि गात, हाहाकार थुगु दुःख जुल, गन वने गन च्वने हे प्रभु नाथ। थ्व च्वयातःम्ह बालकुमारी येँय् च्वंम्ह सिद्धिरत्न कसाः खः। थ्वय्कः नेवाः समाजय् नांजाःम्ह समाजसेवी क्रान्तिकारी खः। तःपुमछि कविता, म्ये, भजन नं च्वयादीगु दु। थ्व म्येया संगीतकार नं बालकुमारी किसिचुकय् च्वंम्ह डम्बरमान तुलाधर खः। थ्वय्कःया बारे वरिष्ठ बाखं च्वमि राजा शाक्यकथं उबलय् खय् भाषां प्याखं स्यनाः लाय्कुलिइ वनाः प्याखं क्यं झाइपिं खः वय्कःपिं। हाय्केत्यनागु म्येया गायिका मेलवा देवी हे जुल। थ्व म्ये व मेलवा देवीया पतिहाकःगु विवरण कान्छापाया क्वजु जुया जिज्ञासा कथं तयार यानागु जुल। वय्कःयात सुभाय् नापं थ्व म्ये वय्कःयात देछाः जुल। न्यनादिसँ छिकपिन्सं नं। न्यनादिल मेलवा देवीया सलय् भूकम्प त्रास बीमति नाथ म्ये। थ्व म्ये पुलांगु म्ये संकलक अनिलमान फय्‌या फेसबुकं साभार यानागु जुल। पुलांगु म्ये फेसबुकय् पोस्ट यानादीगुलिं अनिलमान फय्‌जुयात सुभाय् बियाच्वना। ख्याला पुन्हि। माघ 3 गते अष्टया कं सोमबार खुन्हु प्वय्‌ला पुन्हि। थ्व पुन्हियात मिला पुन्हि नं धायेगु याः। थथे ख्वप, सक्व लगायत थाय् थासय् ख्याला पुन्हि नं धाइ। थ्व ख्याला पुन्हि खँग्वः छ्यलाबुलाय् मवःथाय् च्वंपिन्त धाःसा थ्व ख्याला पुन्हि खँग्वः औचाइ फुगु जुइ फु। थथे छाय् धाल जुइ धइगु सीके मास्ति वइ। थ्व बारे जितः नं जिज्ञासा जुयाः फेसबुकय् प्वय्‌ला पुन्हियात ख्याला पुन्हि छाय् धाःगु व उबलय् लँय् कालय् कालय् चाइ थलबल छाय् तछ्याइगु जुइ धकाः न्ह्यसः न्यना। तःम्हछि पासापिन्सं थःम्हं स्यूगु खँ च्वयादिल। उकी मध्ये सक्वय् च्वंम्ह नेवाः संस्कृति सभ्यताया जानिफकार भाजु प्रकाशमान सक्वजुं थथे च्वयादिल। माधव नारायण विष्णुया अवतार खः, धनधान्य लक्ष्मीया भाःत खः। दँय् छकः विष्णुं नं स्वस्थानया धलं दनीगु इलय् सुनां छु फ्वन व हे वरदान बीम्ह सत्यनाग क्वखानातःम्ह जुयाः वइगु न्ह्यःने चाभारा तछ्यानाः क्यनेवं मनूतय् साप हे दुःख जूगु ताय्‌काः धनधान्य भरिपूर्ण वरदान बीगु धइगु विश्वासं अथे थलबल तछ्यानाः क्यनीगु प्रचलन सक्वय् व चांगु नारायण हनुमान ध्वाकाय् यंकाः कुमारी व तलेजु नापलाकेगु इलय् लँय् द्यःया न्ह्यःने भाराक्वारा तछ्याइगु न्हि पौष शुक्ल पुन्हि खुन्हु खः। अथे ख्याल ब्याल जुइक चाइगु भाराक्वारा तछ्याइगु पुन्हि जुयाः सक्वय् मिला पुन्हियात ख्याला पुन्हि नं धाः। न्यनादिल प्वय्‌ला पुन्हित छाय् छ्याला पुन्हि धाल, थ्व खुन्हु छाय् चाःहिउ भाराकुरा तछ्याइगु धइगु नं झीसं सिल। थ्व जानकारी लागि प्रकाशमान सक्वजुयात यक्व सुभाय् दु। न्यंमि पासापिं, कन्हय् माघया 2 गते, माघ 2 गते दिनय् नेपाःया आधुनिक संगीत ख्यलय् छम्ह नक्षत्र बूगु न्हि खः। अथे धइगु स्वर किन्नरी नामं सम्बोधन यानातःम्ह गायिका तारादेवी कार्की बूगु न्हि खः। नारायण गोपाल गुरुआचार्यत स्वर सम्राट, प्रेमध्वज प्रधानत मखमली स्वर धाःथें तारादेवीत स्वर किन्नरी धायेगु याः। थज्याःगु उपमा सुनां बिल धइगु गनं उल्लेख जुयाच्वंगु खने मदु। थ्व स्वतःस्फूर्त रूपं न्यंमिपिनिपाखें पिहां वःगु खँग्वः खः। कन्हय् माघया 2 गते तारादेवी बूगु न्हि जुयाः थौंया ज्याझ्वः मुक्कं तारादेवी बारे छतां बेस ज्याझ्वःकथं, अथे धइगु विशेष ज्याझ्वःकथं न्ह्यब्वये त्यना। थौंया ज्याझ्वलय् तारादेवी बारे छगू निगू खँ नापं वय्कःया म्ये हाय्काः वय्कःप्रति श्रद्धाञ्जलि देछायेगु जुइ। कन्हय् तारादेवीया 77 क्वःगु बुदिं खः। वय्कःया व्यक्तिगत जानकारी बी न्ह्यः वय्कलं हालातःगु छपु पुलांगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याके। हाय्केत्यनागु म्ये नेपाल सम्बत 1097 सालय् श्वेत परिवार नांगु छगू खलकं ग्वसाः ग्वःगु नेवाः सांगीतिक ज्याझ्वलय् नारायण गोपाल, योगेश वैद्य, प्रेमध्वज प्रधान लगायतया कलाकारतय्सं म्ये हाःगु ज्याझ्वलय् तारादेवीं नं हाःगु म्ये खः। मतिनाया मुखु स्वानं झ्वाल जुया वन हाय, खुलुलु मिना वल लुमं लुमं मनय्। रचना दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत नातिकाजी श्रेष्ठ, गायिका तारादेवी श्रेष्ठ। न्यनादिल बांलासे च्वंगु म्ये। म्ये धुंकाः तारादेवीया बारे बचा हाकलं वय्कःया बारे जानकारी न्यने। थ्व जानकारी साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें प्राप्त जूवःगु खः। थौं वय्कःया थ्व टिप्सपाखें ज्याझ्वः न्ह्याके। तारादेवीया बारे वय्कलं थथे च्वयादिल। कन्हय् नेपाःया नांजाःम्ह गायिका तारादेवीया बुदिं। डोलकुमारी कार्कीया रूपय् 2002 सालया माघ 2 गते येँया इन्द्रचोकय् बूम्ह तारादेवीं नेवाः भाय् व खय् भाय् यानाः स्वद्वः स्वयाः अप्वः म्ये हाःगु दु धयातःगु दु। 5 दँया मचा इलय् तारादेवीयात संगीतकार भैरबहादुर थापां ल्हाः ज्वनाः रेडियो नेपालय् म्ये हाय्के यंकूगु खः। उबलय् तारादेवीं रेडियो नेपालय् सितिकं म्ये हालीगु खः। छुं दँ लिपा छपु म्ये हाःगुया 5 तका धिबा बीगुयात थःगु योग्यतायात थकाकां तारादेवीं खड्दार सरहया गायिकाया रूपय् थःत स्थापित यात। अनंलि बढुवा जुयाः सुब्बा सरहया गायिका नं जुल। 30 दँ तक सुब्बा सरहया गायिका जुयाः लिपा जुजु वीरेन्द्रया हुकुम प्रमांज्ञी शाखा अधिकृत सरहया गायिका जुल। गायिका तारादेवी रेडियो नेपालय् उपसचिव सरह तकया गायिका जुल। 2022 सालय् तारादेवी शिवबहादुर श्रेष्ठ नाप प्रेम विवाह जूगु खः। छगू कार्यक्रमय् जूगु विवादया कारणं नारायण गोपाल व तारादेवी दथुइ ताःई तक नतुसुतु मबियागु जुयाच्वन। नतुसुतु मबियासां थुमिसं नमतुसे हे म्ये धाःसा हालीगु याः। अय्‌कान्चा थत्तैमाया बैस जान लाग्यो म्ये हाःबलय् नं थुमि नतुसुतु मबियागु जुयाच्वन। नतुसुतु मबियाः मालती मंगलया गीतिनाट्य म्ये रेकर्ड याःबलय् नारायण गोपाल व तारादेवी दथुइ पर्दा तयाः रेकर्ड याःगु धइगु नं हुइना बुइना दु। संगीतकार नातिकाजीलिसे नं तारादेवीया ल्वापु जुयाः नतुसुतु मबियागु दु। नतुसुतु मबियासेंलि नातिकाजीं तारादेवीया म्ये संगीत बीगु नं त्वःताबिल। नातिकाजीं संगीत मबीसेंलि तारादेवीं नातिकाजीयात क्यनेगु लागि नं थःम्हं हे संगीत तयाः म्ये हालीगु नं यात। तारादेवीयात नारायण गोपाललिसे नतुसुतु मबियागु खँय् तसकं नुगः मछिनाच्वन। चिधंगु विवादया कारणं इमि दथुइ मबियागु नतुसुतुया खँय् सुनानं चासु मब्यूगु व निम्हय्‌सितं हाकनं कुलि चिनाबीगु खँय् नं ध्यान मब्यूगु जुयाच्वन। तारादेवीयात दरबारीया म्ये हालीम्ह कथं नं कायेगु याः। थ्व हे हुनिं राजदरबारलिसे सत्तीम्ह धकाः वय्‌कःयात बहुदलीय व्यवस्था वइकथं 2050 सालय् छुं कारण मदय्‌क रेडियो नेपालया जागिरं लिकया छ्वःगु खः। थुकिं कलाया महत्व स्वयाः नं झीगु देशय् राजनीतिया महत्व अप्वः दु धकाः सीके फु। व्यवस्थालिसे सत्तिल कि न्ह्याम्हं विशिष्ट व वरिष्ठ जुइगु परम्परा झीथाय् अझ नं कायम याये तिनि। 2062 सालया माघ 12 गते तारादेवी पार्किन्सन धाःगु ल्वय्‌या हुनिं मदुगु खः। न्यनादिल तारादेवी बारे केदार श्रेष्ठया टिप्स। टिप्सया लागि वय्‌कःयात सुभाय् बियाच्वना। थ्व धुंकाः तारादेवी सलय् मेगु म्ये न्यने। लुमंकाः ख्वयाच्वंसा जिगु ख्वबि पुखू जाइ, ख्वबिया मू हे मरु बर्खाया पाखा हाः थें। सः तारादेवी, संगीत कृष्णमान डंगोल, रचना विष्णु जल्मी। न्यनादिसँ। मनय् थ्यंगु म्ये धुंकाः न्यंमिपिनि कमेन्ट स्वये। दक्वसिबय् न्हापां दयाचन्द्र श्रेष्ठ, न्हुछ्यलक्ष्मी तुसः व काजीरत्न महर्जन, वय्कःपिन्सं ज्वजलपा धयादिल। जिगु नं छिकपिन्त ज्वजलपा दु, छिकपिनिगु स्नेहया लागि यक्व यक्व सुभाय् दु। मिनु श्रेष्ठ जुं च्वयादिल, सर्टिस व अर्टिस ब्व लिसा लिसा कयाः न्यना, न्यँ न्यँ मगाः। थ्व कलाः नेवाः एफएमय् च्वंपिं उद्घोषकपिन्त नं बाखं कनीगु स्यना बिज्याये माः थें च्वं। मनय् वःगु खँ छगू जक तयागु खः, भूल जूसा क्षमा याना बिज्याहुँ। मिनु श्रेष्ठ मय्जु, ज्याझ्वः लिसा लिसा कयाः न्यँ न्यँ मगाः धयादीगुलिं जिगु न्हाय् अन तये थन तये मन्त। प्रशंसाया लागि यक्व सुभाय् दु। मेपिन्त नं बाखं कनीगु स्यनेमाल धइगु छिगु खँया बारे धायेबलय् जि बाखं ब्वने सःगु हे नेवाः भाय्‌या मेमेगु नेवाः एफएम न्यनाः खः धाःसां ज्यू। थथे हे युट्युबय् नं खय् भाय्‌या बाखं न्यनाः मसः मस्यूगु सय्कागु खः। छिगु सुझावया लागि हाकनं छकः सुभाय्। कृष्णदास जोशी, वय्कलं च्वयादिल, म्ये न्यने सवाः छगू हे वःसिबय् छःपिनिगु न्ह्यब्वयेगु कला तसकं च्वछाये बहःजू। लय्ताः न्यँ न्यँ न्ह्याइपु, थथे हे कलकल खुसि न्ह्याः थें सदां न्ह्याये फयेमा। कृष्णदास जोशी भाजु, कमेन्टया लागि छितः यक्व सुभाय् दु। नापं न्ह्यब्वयेगु कला तसकं च्वछाये बहःजू धयादीगुलिं झन हे लय्ताल। नापलाइपिं पासापिन्सं नं थथे हे धाइगु, पासापिनिगु थज्याःगु खँ न्यनाः जि ला छक्क हे जुयाच्वनीगु, थ्व गथे जू धकाः। जिं नवायेगु तालिम कयातयागु नं मदु, सुइके सय्का कयागु नं मखु। रेडियोय् नवाइपिं पासापिन्के जिं नवायेगु ठीक जू ला स्यनाब्यु धाःसा जिं छंके सय्का कायेमाः थें च्वं धाइबलय् झन हे गजब चाइगु। छिगु प्रशंसाया लागि हानं छकः सुभाय् बियाच्वना। रत्नवीर शाक्य, वय्कलं च्वयादिल, पुलांगु म्ये हाकनं छकः लिसा कयाः न्यनेदयाः साप हे न्ह्याइपुल। थुकथं ज्याझ्वः न्ह्याकादीम्ह शान्तराज दाइयात न्ह्याक्व सुभाय् ब्यूसां गाइ मखु, अथेसां आपालं आपाः सुभाय्। वय्कलं हानं थथे च्वयादिल, ज्याझ्वः 39 ब्वं थ्यने धुंकल खनी, थ्वयां न्ह्यःया ज्याझ्वः न्यने मखन धकाः च्वनागु फुक्क ज्याझ्वः युट्युबय् दु धाःगु न्यना। तर फसाद छु धाःसां च्वंनिसें न्यन ला न्यँ न्यँ क्वहां वन ला धइगु दुविधा जुल। न्या काये ला ब्यां काये ला? रत्नवीर शाक्य भाजु, पुलांगु म्ये न्यनेदयाः न्ह्याइपु ताय्कादीगुलिं हाय्कूम्ह भाजु नं लय्ताल। छिगु प्रशंसाया लागि सुभाय् दु। ब्व 39 स्वयाः न्हापायागु ज्याझ्वः न्यने त्वःफ्यूगु युट्युबय् सर्च यानाः नं स्वयादी फइ। आः वल फसाद न्या काये ला ब्यां काये ला धइगु। न्ह्यःने वःम्ह न्या हे कयाः च्वंनिसें स्वस्वं क्वहां झाःसा ठीक जुइ थें च्वं। थ्व जिगु छितः सल्लाह जुल। न्यंमि पासापिं, थौंयात प्रतिक्रिया ब्वने ज्या थनसं क्वचाल। आः ल्यं दनिगु ई नांजाःम्ह गायिका तारादेवीया 77दँ बुदिंया लसताय् वय्कःया लुमन्ति कथं न्ह्याकेगु जुइ। थनं क्वय् वय्कःया बारे छकू निकू जानकारी नापं म्ये न्यनेगु जुइ। तारादेवी जातं कार्की खः। वय्कः वंघः त्वाः येँ विक्रम सम्वत 2001 साल माघ 2 गते बौ कृष्णबहादुर कार्की व मां राधादेवीया कोखं बूगु खः। नेवाः त्वालय् ब्वलंम्ह जुयाः तारादेवीं नेवाः भाय् थूगु बांलाक ल्हाये सः। तारादेवीया मांबौपिं न्हापांनिसें वंगलय् च्वंपिं जुयाः इमिसं अन ग्वाःपसः तयाच्वंगु धइगु येँय् च्वंपिं अप्वःसिनं स्यू। तारादेवी 5 दँ दुबलय्निसें म्ये हालेगु यात। वय्कःया म्येप्रति लगाव व झुकाव खनाः छन्हु उस्ताद भैरवबहादुर थापा ग्वाःपसलय् वनाः छिकपिनि म्ह्याय् म्ये हालीगु बांलाः, वयात म्ये हाय्केगु ज्या त्वःफिके मते, म्ये हाय्कि धयाः थकूगु जुयाच्वन। छन्हु वया उस्ताद भैरवबहादुर थापां मचाम्ह तारादेवीयात ल्हाः ज्वनाः रेडियो नेपालय् म्ये हाय्के यंकल। तारादेवी रेडियो नेपालय् म्ये हालेगु सुरु याःबलय् व 13 दँ जक दुगु खः। थुबलय् वयात अन ब्वना हइम्ह धइम्ह न्ह्याबलें उस्ताद भैरवबहादुर थापा हे खः। उबलय् तारादेवी जामा व सुरुवाः न्ह्याना वइगु धइगु नातिकाजी श्रेष्ठं च्वयातःगु दु। आः म्ये न्यनादिसँ। च्वमि जगमोहन वामि, संगीत कृष्णमान डंगोल, सः तारादेवी। न्यनादिसँ। चाहे मचाय्क बैसय् रंग जिगु जाया वल। तारादेवीया बारे नातिकाजिं थथे च्वयातल। न्हापा हे जितः तारादेवीया सः यः। भैरव बहादुरया लसय् हालीगु वइगु म्ये जितः यः। लिपा जिं नं वइत म्ये हालेगु स्यना। लिपा ज्वःलिसे तारादेवीं नं जिगु संगीतय् म्ये हालेगु यात। थथे हे जुयाः जिमिगु स्वापू क्वातुया वन। रेडियो नेपालय् दुगु म्येया कार्टेज ल्याःखाना स्वयेगु खःसा जिगु सलय् हे वइगु म्ये अप्वः दइ। नापं जिगु अप्वः म्ये नं तारादेवी सलय् हे दइ। तारादेवीं रेडियो नेपालय् न्हापां न्हापां म्ये हाःबलय्‌सिगु खँ थुकथं लुमंकादी। न्हापा न्हापां रेडियोय् म्ये हालीबलय् पारिश्रमिक मरु। उबलय् मस्तय् म्ये हालेगु, लिपा पारिश्रमिक बिल। उबलय् छपु म्येया 5 तका धिबा बी। लिपा अन न्हूम्ह डाइरेक्टर वये धुंकाः यक्व हे तिबः बिल। उबलय्‌निसें वय्‌कलं छपु म्ये हालाके 10 तका दां बीगु यात। नापं थुबलय्‌निसें लय् 10पु म्ये हालेगु ह्वःताः दत। थ्व हे झाः खरिदार पदय् अस्थायी नियुक्ति जुल। उबलय् लछिया तलब 100 तका खः। मेगु म्ये छपु न्यने। झंगःपंक्षी ब्वया जू थें जिगु मन ब्वयाच्वन। च्वमि विष्णु जल्मी, संगीत कृष्णमान डंगोल, गायिका तारादेवी। न्यनादिसँ। तारादेवी तसकं सरल, सिधासादा, क्वमिलु स्वभाव। तसकं हाले म्वाःम्ह, ताःहाकः खँ ल्हाये म्वाःम्ह, माःगु सिबय् मेगु खँ ल्हायेगु व मेपिनिगु कुं खिनेगु स्वभाव मदु। तर थथे जूसां नारायण गोपाल गुरुआचार्य व तारादेवी दथुइ छन्हु निन्हु मखु, दनंदन नतुसतु हे मन्त। गनं कार्यक्रमय् इमिगु ज्वः म्ये हाले माःसा निम्हं नापं दनाः हाली, तर नतुसतु दइ मखु। छन्हु राजालानीया सुर्खेत सवारी तारादेवी व नारायण गोपाल नतुसतु मदुसां अन म्ये हाले माल। अन वय्कःपिन्सं हालातःगु पुलांगु म्ये "ये कान्छा ठट्टैमा बैस जान लाग्यो, जाँदैन बाचा खेर पर्खाल लिन आउन" धाःगु म्ये हाल। हाःसां निम्ह निखे स्वः धाःथें नतुसतु मदय्क हे म्ये हालाः क्वचाल। राजालानी नं दुगु उगु ज्याझ्वलय् व म्ये लिसे कयाः हाल। सायद थ्व राजालानीया इनापय् हाःगु खः ला, व नं मस्यू। म्ये हालाः दबुलिं क्वहां वःपिं नारायण गोपाल व तारादेवी निम्हं लय्ताः। इपिं निम्ह थुलि लय्ताल कि दनंदन मचाःगु इमिगु म्हुतु उबलय्निसें चाल हं। थ्व खँ नरेन्द्र राज प्रसाईया लेखय् च्वयातःगु दु। नेवाः समाजय् तसकं चले जूगु छपु म्ये दु, "झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्।" भिक्षु महाप्रज्ञया म्येग्वः व उही गोविन्द बहादुरया संगीत व सलय् थ्व म्ये दु। लिपा कान्छा बुद्धया संगीत संयोजनय् थ्व म्ये तारादेवीं नं हाल। न्यनादिसँ। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्। 18 लक्षणगु नरगुण तनाच्वन, 18 लक्षणगु नरगुण तनाच्वन। थ्व गुण माले धयाः, थ्व गुण माले धयाः मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्। अतिकं बांलाःगु ज्ञानरत्न तनाच्वन, अतिकं बांलाःगु ज्ञानरत्न तनाच्वन। माला माला लुइके मफु, माला माला लुइके मफु, मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्। पञ्चतत्त्वयागु गृह अतिकं बांलाःगु, पञ्चतत्त्वयागु गृह अतिकं बांलाःगु। बांलाःसां हिसि मदु, बांलाःसां हिसि मदु, मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्। झ्यालय् त्यःगु चुकु दुसा झ्याःति नं क्यने फइगु, झ्यालय् त्यःगु चुकु दुसा झ्याःति नं क्यने फइगु। ज्ञानरूपी चुकु मदु, ज्ञानरूपी चुकु मदु, मत जक सित यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्, यःम्ह झ्याःतिगु गय्। बुद्धया दासन धाल नेवाः साधुपिं, बुद्धया दासन गुगे, यःम्ह छाति गुगे। झ्यालं फय् वया माता जक सित, यःम्ह छाति गुगे, यःम्ह छाति गुगे, यःम्ह छाति गुगे। तारादेवीया न्हापां रेकर्ड जूगु म्ये छु जुइ धइगु अप्वःसिया जिज्ञासा दयेफु। थ्व बारे थथे च्वयातल। 2012 सालपाखे रेडियो नेपालय् वय्कलं दकलय् न्हापां रेकर्ड याःगु भैरवबहादुर थापाया संगीतय् तिमी र हामी भेटौँला फुलबारीको छेउमा धाःगु म्ये अभिलेख जुयाच्वंगु दु। आः म्ये न्यनादिसँ। विष्णु जल्मी, कृष्णमान डंगोल व तारादेवीया म्ये यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु। क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वला क्वसां दय्के मतिनि। क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वला क्वसां दय्के मतिनि। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु। जन्म छेँ त्वःते मखंनि, मांम्ह बिदा याये मगानि। जन्म छेँ त्वःते मखंनि, मांम्ह बिदा याये मगानि। न्याम्ह चायाः भचा दय्के, निगू नं तये मयःनि। न्याम्ह चायाः भचा दय्के, निगू नं तये मयःनि। क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वला क्वसां दय्के मतिनि। क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वला क्वसां दय्के मतिनि। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु। द्यःत छाय् मानिगु स्वांथें, पवित्रगु माया जिगु। द्यःत छाय् मानिगु स्वांथें, पवित्रगु माया जिगु। चिपा निपा स्यूगु मखुनि, दुःख सुख स्यूगु मखुनि। चिपा निपा स्यूगु मखुनि, दुःख सुख स्यूगु मखुनि। क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वला क्वसां दय्के मतिनि। क्वःछिगु खँ ल्हाये मतिनि, ज्वला क्वसां दय्के मतिनि। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु। यःपाजु यःमल्जु मांयात धयाब्यु। तारादेवीया स्कुल धइगु दरबार हाई स्कुल व विश्व निकेतन स्कुल खः। थनं प्रवेशिका पास जुइ धुंकाः लिपा वय्कःया येँय् च्वंम्ह शिवबहादुर श्रेष्ठ नाप यःत्यः जुल। थ्व खँ मेपिन्सं मस्यू। लिपा तारादेवीया ब्याहाया खँ वःबलय् तारादेवीं थः छेँया हामापिन्त थः यःम्ह दुगु व व धइम्ह शिवबहादुर श्रेष्ठ खः, व नाप हे जिगु ब्याहा जुइ धकाः कन। विक्रम सम्वत 2022 सालय् वया पाइलट शिवबहादुर श्रेष्ठ नाप ब्याहा जुल। 2055 सालय् शिवबहादुर श्रेष्ठं ब्वय्काच्वंगु प्लेन दुर्घटनाय् लानाः मन्त। दच्छि छकः जक वइगु साकेसिंया जन्मदिवसया उत्सव छकः जक यायेगु थ्व म्ये छपु न्यने। संगीत नातिकाजी श्रेष्ठ खः, सः तारादेवी हे। न्यनादिसँ साकेसिंया म्ये। हागु जागु दिं छगू वःगु, दच्छि छकः जक वइगु। साकेसिंया जन्मदिवसया उत्सव सकभनं यायेगु। हागु जागु दिं छगू वःगु, दच्छि छकः जक वइगु। साकेसिंया जन्मदिवसया। दछि छकः जक वइगु। शाक्य सिंहया जन्म दिवसया उत्सव सकभनं यायेगु। नेपाःमि खः झीपिं सकलें, नेपाःमि खः वसपोलं। वसपोलयागु गौरव थःगु खनेमाः समस्त नेपालं। पुण्यभूमि जुल झीगु नेपाः जि, वसपोलयागु बुद्धत्व, वसपोलयागु गुणया कदर यायेमाः झीगु मनुष्यत्व। थ्व म्ये रेडियो सगरमाथाय् अनिलमान फय्जुं न्ह्याकादीगु लाय्‌लामा ज्याझ्वलं साभार यानागु खः। करारय् ज्या यानाच्वंबलय् रेडियो नेपालय् तारादेवीत नियुक्ति याःगुलिं अन ज्या यानाच्वंपिं छत्वः गायक कलाकारतय् नुगः मूगु जुयाच्वन। इमिसं म्ये हाले मसःम्ह तारादेवीत जागिर बियाः जिमिगु अपमान यात, वयात तप्यंक बर्खास्त यायेमाः धकाः प्रधानमन्त्रीत उजुर ब्यूगु नं जुयाच्वन। तारादेवी व प्रेमध्वज प्रधानया सलय् छपु ऐतिहासिक पुलांगु म्ये न्यने। थ्व म्ये नं अनिलमान फय्‌पाखें प्राप्त जूगु खः। वय्‌कःयात म्येया लागि सुभाय्। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् न्यनादिसँ तारादेवी व मीरा राणाया मंकाः म्ये। च्वमि व लय् थसिकथं विष्णु जलेमी व कृष्णमान डंगोल। न्यनादिसँ। न्यंमि पासापिं, रोशन श्रेष्ठ व अमृत रत्न शाक्यया छ्याताकथं तारादेवीया बुन्हि लाकाः थ्व नेवाः म्येज्वः दय्कागु जुल। छ्याताया लागि वय्कःपिन्त सुभाय् दु। लिपा नं थज्याःगु छतां बेसी ज्याझ्वः न्ह्याका वनेगु जुइ। न्यनाच्वनादिल पिकःगु नेवाः म्येज्वः। थौंया ज्याझ्वः गथे ताल, तारादेवी बारे छिगुपाखें छुं धयादी माःगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं छिकपिं सकसित सुभाय् नापं थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।